भाई छठ पूजा आ गइल बाटे। 2 साल हो गइल बा घरे गइल, अब माई छठ में बुलैले बिया। जाके मन बता जाके मालिक से छुट्टी मांग लो। छुट्टी तो दी है ना, काम बहुत बा, लेकिन ट्राई करता नहीं भाई। मालिक एगो काम रलख, छठ पूजा आए रलख, माई बुलैले बिया, छुट्टी चाहत रलख। अभी बहुत सारा काम बा, अभी छुट्टी ना मिली। अब के जाइल जरूरी बा, घरे केहू नहीं के मालिक। एक खाली कह देनु कि काम बहुत जौना के काम लेल बने मुड़िए पर चढ़ल बांसना, एकनी के छुट्टिए चाहे। भाई लोग कैसा लागल हमने के वीडियो? हमने के बहुत ही मेहनत लागल वीडियो बनावे में। वीडियो बनावे में हमने के 4-5 दिन लाग जाता टे। हमने की टीम बाटे, सब हमने शूट वूट करे, एडिट उडिट करे, बहुत टाइम लग जाला। बहुत ही मेहनत बा वीडियो बनावे में। प्लीज रो लोग से दिल से कहत कि लाइक जरूर करें, कमेंट में बता देम रो लोग की वीडियो कैसा लगा। लाइक और शेयर और सब्सक्राइब जरूर करें। अपना भाई के ऐसे ही सपोर्ट करे रहे, आज सपोर्ट करें तो हमने बहुत आगे ले जाए सब। बस रउए लोग के मेहरबानी बा कि हम यहाँ वीडियो बनावे ला आयल बानी। तो मिलत तनी सा अगले वीडियो में। बाय।